बाल झड़ला के इलाज। एकर इलाज हेयर फॉल के कारण पर निर्भर करेला। कई बेर कवनो व्यक्ति बाल झड़ला के कारण के बनाए रखे पर काम ना करेला अवुरी दवाई के बाद दवाई लेवेला अवुरी कवनो खास बदलाव ना देखाई देवेला त पहिले कायम राखे वाला कारण के हटावे के पड़ी। रउआ निम्नलिखित काम कर सकत बानी। निदान बेहतर होई कि ब्लड सीरम टेस्ट, पुल टेस्ट, स्कैल्प बायोप्सी अवुरी लाइट माइक्रोस्कोपी के माध्यम से पोषण के कमी के जांच कइल जाए। एक बेर कारण साफ हो गईला के बाद हेयर फॉल के इलाज आसान हो जाला। पोषण के कमी के सुधारल, कमी में सुधार खातिर बायोटिन, कैल्शियम, जस्ता के पूरक के सेवन कइल जा सकता। दवाई जैसे कि माइनॉक्सिडिल, फिनास्टेरॉइड आदि के कारण के आधार पर आपके त्वचा से देहल जा सकेला। बाल प्रत्यारोपण जब आपके दोबारा बढ़ने के मौका ना होखे तई अंतिम विकल्प बा। इस ज्यादातर वयस्क लोग में तब होखेला जब बाल के कूप के बहुत ज्यादा नुकसान होखेला, चाहे एकर आनुवंशिक कारण होखेला। बाल झड़ल के इलाज के प्राकृतिक तरीका। पहला बात कि हमनी के हेयर फॉल के इलाज के प्राकृतिक तरीका बटा घरेलू उपाय के संगे जाए के चाही। में रवा ओह लोग के पालन कर सकेनी। एक नियमित रूप से माथा के धोवे, मालिश करे अवुरी तेल लगावे के काम। 2 नारियल या जैतून के तेल जैसन तेल के इस्तेमाल। 3 आहार में आंवला, गूजबेरी, गाजर, चुकंदर शामिल। 4 विटामिन सी के सेवन भी उतने जरूरी बा अवुरी एकरा के नजरअंदाज ना करे के चाही। 5 करी के पत्ता में बाल गिरला के कम करे के क्षमता भी होखेला। 6 हीटिंग इंस्ट्रूमेंट के इस्तेमाल ना कइल। 7 बाल के केराटिन, बाल के चिकना करे चाहे सीधा करे जैसन बाल के इलाज से बचे के चाही। 8 बाल में रंग लगावे भा ब्लीच करे से बची। 9 बहुत टाइट हेयर स्टाइल से बचे के चाही। 10 बाल के हर समय ढीला राखे से बची। हेयर पैच अब दिन अधिकांश लोग हेयर पैच के इस्तेमाल कर रहल बाड़े। बाल के पैच कपड़ा के टुकड़ा निहन होखेला जवना में बाल होखेला अवुरी भीतरी गोंद प होखेला। ई पैच पहले से साफ आ मुंडन कैल माथा पर फिक्स होला। ई एक तरह के विग है लेकिन हेयर विग से बहुत अलग। बाल के विग में गिर जाए के प्रवृत्ति होखेला अवुरी लोग के असहज हो जाला, जबकि पैच ना गिरेला। उ लोग त ठीक असली बाल निहन बाड़े। एकरा के साफ कईल आ धोवल आसान बा। हालांकि हेयर पैच के क्वालिटी के बनावे राखे खाती 1 महीना में नियमित सर्विसिंग के जरूरत होखेला। अधिकांश लोग आजकल बाल के पैच के इस्तेमाल करतारे काहें कि ई केमिकल मुक्त होखेला अवुरी बाल प्रत्यारोपण निहन एकर कवनो दुष्प्रभाव ना होखेला। बाल भी उतने जरूरी बा जतना कि आपके स्वास्थ्य का। आ बाल झड़ल अधिकतर कमी आ हार्मोनल समस्या के पहला संकेत होला। कहल जाला कि जब भी हमनी के शरीर बीमार हो जाला भा बीमार होखे के प्रवृत्ति होखेला त सबसे पहिले ध्यान देवे के संकेत होखेला बाल झड़ल।